बर्तमान बड़ खबर पाणीपाग को नहीं बड़ सूचना नुआ अपडेट भयंकर रूप नेउछि बात्या मवार। तेबे गुआम रे तांडव रचुछि टाइफोन मवार। जरूरी स्थिति घोषणा करछंती राष्ट्रपति जो बाइडेन। आउपटे राज्य रे भयंकर हेउछि काल बैसाखी। आसंता काली ठारू बढ़िबो वर्षार परिमाण। जानिबा संपूर्ण अपडेट ता पूर्व वीडियो को लाइक करंतु जदि पारुछंती आपनकर सांग साथी मानको वीडियो को शेयर करनियंतु। जदि फ्रेंड्स आपण माने हमर ए चैनल ले नुआ ही वीडियो देखुछोते पूर्व केबे भी सब्सक्राइब करनाती तेबे निहाती चैनल को सब्सक्राइब करे सहित पाखरे आस्तुवा बेल आइकन को बज रखतांतु। तेबे गुआम रे तांडव रचुछि मवार। 21 वर्ष पर एते बड़ भयंकर टाइफोन देखिछि गुआम रे हिट करछि टाइफोन मवार। 225 किलोमीटर बेगरे पवन एही अंचल को छारखार करुछि। प्रबल वर्षा जोगु बन्या आशंका बढ़िछि। आज राति रे मवार आहुरी शक्तिशाली होई पारे। भयंकर बेगरे आसी गुआम रे माड़ करिछि। तेबे हरिकेन शक्ति रे शह शह गछ उपुडुछि। प्रशांत महासागर थिबा अमेरिका ए द्वीपर अधिकांश अंचल एबे अंधार भितरे। जरूरी स्थिति घोषणा करछंती राष्ट्रपति जो बाइडेन। सेपटे मवार गुआमरू आगको बढ़ी फिलिपाइन्स अतिक्रम करने अनुमान कर जाउछि। आउ एपटे राज्य रे भयंकर हेउछि काल बैसाखी। आज 9 जिला पाई सतर्क सूचना जारी करिछि पाणीपाग विभाग। तेबे राज्य रे आज भी तांडव रचिबो भयंकर काल बैसाखी। आज मध्य किछि स्थान रे काल बैसाखीर संभावना रहितवा कहिछि पाणीपाग विभाग। जार प्रभाव रे आज बिजुली एवं घड़घड़ी सहित प्रबल वर्षा होई पारे। एथिपई राज्यर सतर्क सूचना जारी करबा सहित 9 जिला को येलो वार्निंग जारी कर जाइछे। तेबे गतकाली सन्धारे विभिन्न स्थान रे भयंकर काल बैसाखीर प्रभाव देखा मिलिथिला। प्रबल वर्षा सांगको अधिकांश स्थान रे 30 रु 50 किलोमीटर बेगरे पवन बहितवा देखा जाइछे। सेपटे मौसुमीर उत्तर शाखा दक्षिण अंडमान रे अटक रहिछि, जहाँ गत 5 दिन होला हलिबार ना नेउ नाही। अर्थात केरल पट्ट शाखा विषुव रेखा पाखरु इंचे भी आगको बढ़ुनी। पाणीपाग विभाग पूर्वानुमान करुछि जे आगको एभଳି स्थितिरु जून 10 तारिख जाए त्राही नाही। राज्य में प्राक मौसुमी वर्षा नहीं तो तेबे आगामी 2 रु 3 दिन रे स्थिति सामान्य परिवर्तन आसी पारे। वर्तमान सारा राज्य में जारी रही प्रचंड ग्रीष्म प्रभाव। उपकूलठू पश्चिम ओडिशा सबुठी तातीर राजुति। पश्चिम ओडिशा रे अग्नि वर्षा हेउथबा बेले उपकूल रे अनुभूत होउछि असह्य गुळुगुळी। तेबे तातीरु टिके मिलिछि त्राही। कालबैसाखी प्रभाव में कटक भुवनेश्वर और पुरी ढेंकानाल रे घड़घड़ी सह प्रबल वर्षा होइछे। विशेषकर ढेंकानाल कटक खोर्धा और भुवनेश्वर पुरी कालबैसाखी संभावना थिबा सतर्क सूचना जारी कर जाइछे। अन्यपटे आज मयूरभंज केन्दुझर बालेश्वर भद्रक जाजपुर कंधमाल गंजाम गजपति रायगड़ा कोरापुट पुरी और मालकानगिरी जिले में कालबैसाखी वर्षा हेबार संभावना रही है। यार प्रभाव में तातीरु सामयिक आश्वस्ति मिल पारे बोली कहुछे।